अरे, यहाँ हाथ जोड़ के क्यों बैठा हो? अरे, बाट देख रियो हूँ कि बाहर कद आवेगो। अरे रे, इने तो हाल ताई देर है। उठे बहू री तबीयत बहुत खराब है। लुखड़ गयो है दाई ने बुलाण वास्ते। हाल ताई आयो क्यों कोनी? आप जल्दी सु जाओ, दाई ने बुलार ले आओ। कुण ने कहूँ? ओहो भगवान, दाई ने बुलार ले आओ। बाबू, हाँ, हाँ। बाबू। अरे, अरे, अरे पण, अरे इतनी देर क्यों लगा दी? अरे वा उण चंपा रो जापो करा री है, बस निपटते ही आ जावेला। हाँ। काई लावती वेला? बापू ने तो हमेशा लावणे री सूझे। अरे आ जावेगी। हाँ, दाई माँ आवेगी। पण थन्ने मोड़ो क्यों होयो? हाँ, अरे रूड़ा बाबा रे उठे आग लागी थी ना। कठे दाग लाग्यो? दाग नहीं, आग, आग। हाँ, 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 यो केण गयो तो, इण खातर तो मोड़ो हो गयो। हाँ? मर गई रे। अरे इनने काई हो गयो? इनने भी मतलब अठे भी आग लाग गई। हाँ, मतलब सासू और बहू दोनों री सवावड़ी एक सागे। हाँ। मर गया, खर्चो बढ़ने वालो।